प्यारे भक्तों, जब घर में धन संपत्ति की कमी महसूस हो तो घबराने की आवश्यकता नहीं है। ऐसे समय में हमें माता लक्ष्मी और धन के देवता भगवान कुबेर का स्मरण अवश्य करना चाहिए। माता लक्ष्मी की कृपा से जीवन में असीम धन, सुख और समृद्धि का आगमन होता है और भगवान कुबेर की शक्ति से धन का भंडार कभी समाप्त नहीं होता। विश्वास और श्रद्धा के साथ यदि आप इनके मंत्रों का श्रवण और जप 108 बार करते हैं तो आपके घर में पैसों की बरसात होने लगेगी। दरिद्रता सदा के लिए समाप्त हो जाएगी और आप भी करोड़पति बनने का मार्ग प्राप्त करेंगे। यह दिव्य साधना आपके जीवन को संपूर्ण बना सकती है। तो भक्तों, इस चमत्कारी उपाय को अवश्य अपनाइए और देखिए कैसे आपके जीवन में सौभाग्य और समृद्धि प्रवेश करती है। वीडियो को लाइक करना, चैनल को सब्सक्राइब करना और अपने प्रियजनों के साथ शेयर करना बिल्कुल ना भूलें। तो चलिए भक्तों, अब सच्चे मन से माता लक्ष्मी और कुबेर देव के इस मंत्र को श्रवण कर लेते हैं। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं
ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं
वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः।
ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं
मादनलक्ष्मा ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः ॐ ह्रीं
श्रीं क्लीं महाधनलक्ष्म्यै ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महाधनलक्ष्म्यै नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महाधनलक्ष्म्यै नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महाधनलक्ष्म्यै नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महाधनलक्ष्म्यै नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महाधनलक्ष्म्यै नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महाधनलक्ष्म्यै नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महाधनलक्ष्म्यै नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महाधनलक्ष्म्यै नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महाधनलक्ष्म्यै नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महाधनलक्ष्म्यै नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महाधनलक्ष्म्यै नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महाधनलक्ष्म्यै नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महाधनलक्ष्म्यै नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महाधनलक्ष्म्यै ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महाधनलक्ष्म्यै नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महाधनलक्ष्म्यै नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महाधनलक्ष्म्यै नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महाधनलक्ष्म्यै नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय
वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं
वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं
वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं
वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं
वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्माय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं
वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं
ह्रीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महाधनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महाधनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महाधनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महाधनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महाधनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महाधनलक्ष्म्यै। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महाधनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महाधनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महाधनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महाधनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महाधनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महाधनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महाधनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महाधनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महाधनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महाधनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महाधनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महाधनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महाधनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महाधनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं
श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वेदेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं
वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वेद्येश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मादनलक्ष्म्यै नमः।